तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है मोर यूट्यूब चैनल पूजा साहू ब्लॉग वीडियो में। हाय संगवारी हो, हम लोग मार्केट जा रहे हैं, मम्मी का तैयार होके। क्या लेने जा रहे हैं बेटा हम लोग? फ्रूट। कौन सा फ्रूट आपका? चोको। चोको। और बताते जाओ। और और बताओ। नहीं पता मुझे। Dry fruit. Dry fruit. और संगवारी लोग, आप लोग बने रहना ब्लॉग में, बोलो। संगवारी हो, आप लोग ब्लॉग में बने रहना। मजा आने वाला है, बोलो। मजा आने वाला है। तो संगवारी हो, हमन जात हन अभी घूमू घूमू, पतिदेव हमन ला घूमू लेके जात हे। और ऐसे कुछ खाए पिए बर नहीं जात हन संगवारी हो, कुछ काम से ही जात हन, कुछ सामान लेना है तो। तो चलो आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो, ब्लॉग वीडियो ला एंजॉय करो। अच्छा लगी तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब करे बर मत भूलू। और इधर देखो बेटू, बेटू कुछ बोलो। अब मैं मम्मी को वीडियो कैसे लगता है, आप लोग कमेंट करके बताना। अब मैं डाला जल्दी बनाए रखूँ। मया दुलार ला जल्दी बनाए रखूँ। हाँ, और स्कूल जाता हूँ वाला भी बताओ। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। एती देखो पतिदेव कंघी करत हे अभी, और चलथन फिर हमन ह घूमो। ए साइड देख सकथो, एकन मिल गए हमर जीजा जी। जीजा जी, जय जोहार बोल ना। जय जोहार बोल जल्दी। बोल जो। एती आ हे मोर दीदी भी है, देख सकथो, और मोर बेबी बाबू से मिलवाथो आप मन ला। ये देखो बेबी और बाबू, और बेबी के नया पटियाला। कौन सा सूट हरे दीदी बेबी के? है बेबी। तो संगवारी हो, हमन ना मार्केट के लिए जैसे ही निकले हैं, और ए साइड हमन ला दीदी मन हा रास्ता में लेके बर आहे, और एमन हमरेच घर जाने वाला रहिस हे, लेकिन हमन इत्तेफाक से घर से निकल गए, तो यहीं हमन बातचीत करत हन। और ये देखो पतिदेव हो जीजा ओकन खड़े। सकथो संगवारी हो, हमर चंडी चौक के माहौल, नवरात्रि ह मात्र 2 दिन बचे हे, और हमर माता रानी के दरबार के सजावट आप मन ला दिखात हौं, एकदम जबरदस्त हे। ये देखो संगवारी हो, एकदम जबरदस्त चंडी मंदिर के सजावट स्टार्ट हो चुके हैं और हमन अभी निकल चुके हैं मार्केट के लिए। संगवारी हो, हमन देख सकते हो निराला चाट, जो कि बहुत ज़्यादा फेमस हेवे, और नवरात्रि के कारण देखो यहाँ पास आज कंडील में सजावट चालू हो चुके हैं। संगवारी हो, पहुँच चुके हैं। नवरात्रि की वजह से एकदम भीड़ है ना जी, पूरा ट्रैफिक, सब सजावट वगैरह हो रही है। देखो मार्केट। तो संगवारी हो, देखो, ए दे हियांस इधर देख, हियांस ला अभी निकलते देरी नहीं संगवारी हो, भूख लगना स्टार्ट हो गई है। तो सबसे पहले चलो हमन हा ड्राई फ्रूट वाले दुकान, नली सिंघई सूखे मेवे वाले के पास पहुंच चुके हैं। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन ह पहुंच गे हन अपन ड्राई फ्रूट खरीदे बर। खुला वाला नहीं है? देखो, अभी देखत हन हमन ड्राई फ्रूट, काजू, बादाम और किशमिश। एकदम होता है। क्या खा रहे हैं आज, क्या लिए रहे हैं? बादाम संगवारी। हाँ? हाँ, ठीक है, लेंगे। हाँ, और ये क्या है? ये क्या है? काजू। संगवारी लोग को बोल दो। हाँ, इसको बोलो, इसको बोलो। संगवारी लोग को बोल दी। हाँ, मेरे पापा ले लिए। और ये किशमिश है, और ये बादाम है, खजूर। खाएगा तो ले ले। क्या ले रही? और क्या ले रही है मम्मी? क्या ले रही है? देखो तो, क्या ले रहे हो? महंगे सस्ते टमाटर? तो संगवारी हो, देख सकते हो, ये दीदी के पास ये देख लेते हैं, हाँ, वाइट है। तो ये दीदी के पास आए हों संगवारी हो, मैं ह टमाटर ले बर, अउ अति महंगा है अभी साग सब्जी मन। कैसे दीदी, तुमन ला भी एकदम महंगा पड़त होही ना ले में? तो ये देखो, ये दीदी कन ले बर आए हों। ये कौन सा मार्केट है? 1500-1600 रुपया का रेट है और दीदी 50 रुपये में देथे, बाकी जगह 80, 70, 80 चलत है संगवारी। तो जल्दी जल्दी से आओ ये दीदी कर इंदिरा मार्केट में, इंदिरा मार्केट में टमाटर ले बर। और आप मन ला, एकर नाम है पूनम, है ना? पूनम पटेल संगवारी हो। देखो मस्त सब्जी रखे हे, पति देव एती छांटत हे, मस्त मिर्चा ल देखो संगवारी, मुंह पानी आगे। तो चलो आप मन ह ब्लॉग वीडियो में बने रहो। फूल ले बर अभी दाई कर ले ही लेथों मैं ह फूल, एकदम मस्त है संगवारी हो फूल है, ये देख सकते हो। चॉकलेट खा रहा है और ये तरफ फूल। चॉकलेट पापा को नहीं देगो? पापा को नहीं देगो? नहीं देगा? क्यों? मम्मी क्या ले रही है, देख तो। मम्मी फूल ले रही है। आ गए हैं जय अम्बे मटर भेल, जो कि बहुत फेमस है संगवारी हो। और ये पति देव ला आए हैं हमन ला खिलाए बर मटर भेल। गुलशन मेरा दोस्त। संगवारी हो, देख सकते हो हमन जय अम्बे मटर भेल के आए हैं संगवारी हो खाए बर। और ये इंदिरा मार्केट में है और बहुत ही फेमस है। जब भी हमन ला भूख लगथे हमन यहीं आथन और यहीं खाथन, काबर कि यहाँ एकदम बेस्ट भेल बनथे संगवारी हो, बहुत ही टेस्टी लगथे। और पति देव यहीं के ला के खिलाथे मोला। तो चलो आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो। हाँ, भेल। फर्स्ट बाइट संगवारी। अच्छा है यहाँ स्वाद, एकदम मस्त है। हमारे लोग को बता दो, ये भी चाहिए उसको और वो भी चाहिए। ये मटर भेल और ये मुर्रा भेल। दोनों चाहिए। ये प्याज के लच्छे बहुत अच्छे लगते हैं। यहाँ। आप भी खाओ ना जी। खा रहा हूँ, अच्छा है, टेस्ट है। एकदम बढ़िया है, एक नंबर। जय अम्बे भेल है ना? और ये वाले भेल कौन सी दुकान है? ओम साई नाम। वो भी एकदम फेमस है, मुर्रा भेल बटाटा सब। इंदिरा मार्केट में हम देख। बहुत ही टेस्टी लगते हैं। मटर भेल है, अच्छा लगिस? संगवारी हो, पहली बार खाए के मन नहीं रहिस ना जी मोर, लेकिन ते खिला है जबरदस्ती। अब हमन जाथन, का ले बर जाथन जी? मोला भी दुकान खुला हो तब लेबो। हमर नाश्ता वास्ता मन कंप्लीट। अच्छा लगिस जी नाश्ता? हाँ, अच्छा लगिस हे। तो चलो संगवारी, बने रहो ब्लॉग में, देखथन कहाँ लेगत, कौन सी दुकान लेगत हे। बस ले चुके हैं हमन ह पिल्लो कवर और पति देव करत हे अभी पेमेंट, देख सकते हो संगवारी हो। और यहाँ हर चीज़ अवेलेबल है, इतना अच्छा अच्छा सामान मिलथे यहाँ। बेटू जी परेशान। तो ये अचानक हमर मन सन का हो गया, आप मन ला का बताओं। ये सामानों मन ले के चक्कर में बाबू परेशान करत रहिस त संगवारी हो। और हमर गाड़ी के पेट्रोल बांसपारा में ही खत्म हो गए, तो पति देव गे हे पेट्रोल ले बर। एती देख सकते हो हमर मन के गाड़ी एती, किस्मत इतना ज़्यादा खराब है। एती देखो, पति देव हो गए परेशान, और ये हमर गाड़ी और ये मोर बेटा, और हमर मन के पेट्रोल खत्म हो गए संगवारी हो। पेट्रोल ले बर जहाँ गे रहिस हे, वहाँ पेट्रोल भी नहीं मिल। काबर नहीं भरवा पेट्रोल ला? गाड़ी चला नहीं देख रहे, गाड़ी नहीं देख रही, भुला गे रहिस हे। और सुबह डलवाऊँ किस तरह सोचिस कि चलो शाम को डलवाऊँ, और गाड़ी में ओकर नजर ही नहीं गिस कि पेट्रोल, और हमन एकदम बुरी तरीके से फंसे हैं। तो जो हमारे ई रिक्शा वाले भैया है ना, और फोन लगा हन तो अभी 10 मिनट बाद आही और पेट्रोल लेके आही ओहा। और ओती तो पेट्रोल नहीं मिलिस पति देव ला। तो चलो संगवारी हो, फिर का करबो, अब कुछ करे नहीं सकन, एकर वेट करत हन, काबर कि सामान भी रखे हन हमन ह। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन ह। कैसे लगा तोला पेट्रोल खत्म? दिन खराब है, पता है? दिनेच खराब है समझ। चलो तो संगवारी हो, फाइनली किस्मत में रहिस हे भैया के आना हमन ला लेगे बर, और हमन ले देख हमन ला पेट्रोल मिलिस हे। पहले ई रिक्शा में हमन पेट्रोल पंप गेन संगवारी हो, और ओकर बाद फिर एदे आथन, ओती रखा है देखो हमर गाड़ी, और मैं यही रिक्शा में जाहूँ पति देव के गाड़ी में। ले दे के 50 रुपया के दिस हे, कैसे रुपया के ले दे के दिस, वो भी तीन पेट्रोल पंप गे हन, ओकर बाद 50 रुपया के ले दे के दिस हे संगवारी हो पेट्रोल ला, नहीं देवत रहिस, वो भी मैं रिक्वेस्ट करे हूँ कि भैया हमर गाड़ी एक ही रखा है, दे दो ऐसे करके, तब दिस हे। तो अभी पति देव पेट्रोल ला डाले के बाद अउ जाही अभी पेट्रोल डलवाए बर। और एती बेटा जी बैठे हवे, दीदी बैठे, संगवारी हो देखो। तो चलो संगवारी, ब्लॉग वीडियो में बने रहो। फाइनली हमन शॉपिंग करके आ गए हन। तो चलो आप मन ला भी दिखाथों संगवारी हो कि का का खरीदे हूँ आज मैं ह। तो ज्यादा लंबा नहीं करते हुए चलो आप मन ला दिखाथन, आप मन से शेयर करथों कि का का सामान लेके आए हूँ मैं ह। तो जो सामान खतम हो गिस वही सामान ले बर करके गए हन। तो सबसे फर्स्ट में आथे संगवारी हो, ये देखो, ये हरे बादाम, ड्राई फ्रूट ले बर गे रहेन हमन ह, काबर कि बाबू के खतम हो गिस हे। हमेशा मैं मतलब मार्केट से भी लेथों और डीमार्ट से भी ले लेथों संगवारी हो। और एला बाबू ल बहुत पसंद हे। और देखो ओकर बाद नेक्स्ट हरे ये किशमिश और ये काजू, यही सब भी खरीदे बर ही गे। रुक ना बेटा, मैं कर रही हूँ ना। ये देखो, ये हरे काजू और ये हरे जो कि हियांश ला बहुत पसंद हे और मोला भी अच्छा लगथे। ये हरे खजूर, एला दूध के साथ भी मैं पी लेथों संगवारी हो, या मोर बेटा भी पीथे। और ये देखो, ये हरे हमर शहद, एला, और ये देखो संगवारी हो, ये हरे अंजीर, जेला मैं कम ले हूँ, काबर कि मोला पसंद नहीं है, हियांश ला पसंद है, तो हमेशा कम कम ही लाथन हमन ह। ये देखो, दूध में डालूंगी ना मैं। और ये नेक्स्ट आथे, ओकर बाद ये हरे हनी, जेला दूध में मिला के पी सकथन, तो येला लेथों मैं ह हमेशा। शेयर करना भी जरूरी रहिसे। का का खरीदे हन ओला, ये खजूर। मैं खजूर खाऊंगा। हाँ ठीक है बेटा, दे रही, संगवारी लोग को बता दे, संगवारी लोग को बताओ। पिल्लो लेना, तो चलो आप मन ला ये पिल्लो ला अनबॉक्सिंग करके दिखाता हूँ, ओपन। तो ये पिल्लो हमन आज लेके आए हन और जेला मैं अभी अनबॉक्सिंग करत हूँ। और ये हरे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, रिलायंस कंपनी के हरे, बहुत अच्छा कंपनी हरे। और मोर शादी टाइम के जो रहिस हे, वो चलते च रहिस हे, वो भी बहुत अच्छा रहिस हे, लेकिन अभी नया वाले जरूरत रहिस हे, तो ये लेके आए हन हमन। और एकर साथ आप मन ला दिखात हूँ एकर कवर, जो कि मोला बहुत अच्छा लगिस, पर्सनली बहुत ही अच्छा लगिस हे। और ये चैन वाले ले हूँ, काबर कि एला मस्त चैन भी रथे तो कोई दिक्कत नहीं है। और डार्क कलर इसलिए ले हूँ, काबर कि जब बच्चा भी है और ऑयल वगैरह लगाबे तो लाइट वाले भी दिखाइस हे संगवारी हो, लेकिन मोला समझ नहीं आइस हे। तो चलो ये ला ऐसे डाल के देखथों मैं भी। पर्सनली मोला बहुत पसंद है ऐसे ये वाले पिल्लो और एकदम सॉफ्ट भी है। ये देखो, बहुत सुंदर है। तो ये ले हन, ओकर बाद ये सब तो छोटे मोटे सामान, एला बाद में लगाहूँ हम। और ओकर बाद ये देखो, ये हरे लोभान, जेला घर में धुआं देना चाहिए कभी कभार। और जो कपूर, मैं गोल वाले कपूर जलाथों संगवारी, काबर कि छोटे टुकड़ा में दिया के अंदर ही जलाथों ना। जब हमारे यहाँ डेली सुबह शाम कपूर जलाथन, लेकिन ये मैं बेडरूम के लिए ले हूँ देसी कपूर, रात में जलाहूँ ऐसे करके। और ये बत्ती वगैरह है, ये रुई है और कुछ नहीं है। ये देखो, बस कुछ नहीं है। तो और ऊपर तो ये लाल कपड़ा, काबर की नवरात्रि अभी 2 दिन बस बचे हे, तो साफ सफाई भी करे ल पड़ही। और ये देखो एकदम सुंदर, ये ना मतलब फ्रेम मोर पास है दुर्गा माता के, लेकिन ये फ्रेम ला जब देखे हूँ मोला इतना अच्छा लगिस, एक ही नजर में इतना भागे संगवारी हो ये फ्रेम हा, जो कि अम्बे माता के हरे। तो मैं एला भी ले लेंव और बहुत सुंदर लगिस हे मोला। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पर समाप्त करहूँ। मिलबो एक नया वीडियो में। और संगवारी हो, आप मन ला वीडियो अगर अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दू। चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दू। अपन मया दुलार अइसने बनाए रखू और मोला फुल सपोर्ट करू संगवारी हो। तो चलो मिलथन एक नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। पापा को।